खरसिया विधानसभा के युवा कांग्रेस दिग्गज उच्च शिक्षा कैबिनेट मंत्री उमेश पटेल अपन विधानसभा क्षेत्र के पुसौर विकासखंड के ग्राम खोखरा म कबीर चौराहा लोकार्पण अउ 3 दिवसीय कबीर ग्रंथ सत्संग के उद्घाटन कार्यक्रम म पहुंचिन, जहां मेर मानिकपुरी महंत समाज के पदाधिकारी, महिला मंडल और श्री उमेश पटेल के भव्य स्वागत सत्कार करिन। कबीर चबूतरा तक पहुंचिन, जहां नव निर्माण कबीर चबूतरा में कबीर जी के मूर्ति में पूजा आराध्य करिन, जहां आयोजन बेला म महिला मंडल और भजन मंडली, क्षेत्रीय ग्रामीण महंत समाज के सामाजिक कार्यकर्ता के उपस्थिति म श्री उमेश पटेल के आवभगत करिन। कबीर के दोहा, कबीर शून्य गगन मंडल के दिव्य जोत ले लहर तालाब में कमल के फूल म प्रकट होए और नीरू निमवा के घर म परवरिश और ज्ञान कथा ला बताइन। समाज के वरिष्ठ कार्यकर्ता, पुसौर ब्लॉक के मानिकपुरी समाज अध्यक्ष रामाधीन महंत हर कबीर ग्रंथ म पहुंचे मंत्री महोदय के आभार जताइन, जहां समाज के जनहित में विकसित होवत सुधारपद विचार ल बताइन। छोटे से बड़े कार्यकर्ता और माई लोगन सहित क्षेत्र के सैकड़ों सामाजिक पनिका समाज के कार्यकर्ता बंधुगण के उपस्थिति म उमेश पटेल हर कबीर के पद चिन्हा पगडंडी कदम ला समाज में परोपकारी और सत्य के डहार बताइन अउ मंच ले सब्बो व्यक्ति ला महंत समाज के सामाजिक कार्यक्रम आयोजन म नेवता म देहे अउ पहुँचे के आभार जताइन। छोटे ले बड़े जानकारी पाए बर हमर चैनल म सब्सक्राइब करा, लाइक करा। छत्तीसगढ़िया 24 घंटा ले मैं ब्यूरो प्रमुख केशव महंत, रायगढ़।